हमर मन के सफर आज आमागढ़ गुफा के हे। आमागढ़ गुफा राजनांदगांव जिला के अंबागढ़ चौकी प्रांत के दुर्रेगढ़ नामक गांव के एक पहाड़ी में हे, जो रोमांचकारी सफर हे, उहाँ हमन आप मन ला ले चलत हन। हमन चढ़त हन अभी आमागढ़ के गुफा, अउ आधा बीच में चघे हन, अउ हमन ला थकासी लग गे हे। ये पथरा के मारे घलो आधा बीच में हमर जूता ला उतरवा दिस, काबर कि यहाँ देवी के मंदिर हे। चलो, अब हमन ला घुमाथन हमन ह आमागढ़ के गुफा। जब हमन ह थकत थकत भोंगरी के ऊपर, जब हमन गुफा के मुहाना में पहुंचे, जैसे गुफा के मुहाना में पहुंचे अउ जैसे गुफा के अंदर प्रवेश करे हमन ह, अंबागढ़ गुफा में अब प्रवेश करने ही वाला हन। देखत हो आप मन कि चारों तरफ इतना वीराना जंगल है, ओकर बीच में बसे हुए है। अब हमन ह गुफा में प्रवेश करत हन। आप मन देखत हो, शुरू में ही माता के मंदिर है। वो गुफा के अंदर पूरा अंधियार है, अउ जस्ट हमन अंदर वहाँ घुसेन, अउ हमन के जो कैमरा है, वो काम करना बंद। अब यहाँ पूरा अंधियार हो गया, शायद हमन फोटो कैमरा यहाँ काम करना बंद कर दी, काबर कि अब यहाँ अंधियार हो गए। जो कुछ मैं दिखा सकता हूँ आप मन ला, ये आमागढ़ के गुफा है, देख सकते हो आप मन हा, बहुत बड़े बड़े पत्थर है यहाँ। ये बहुत अंधेला है। अब हमन ह अंदर गुफा में प्रवेश करत हन। हमर आगू आगू चलत रहिस हे हमर गाइड प्रेमलाल कोमरे ह, अउ ओकर पीछू पीछू हमन चलत रहे हन। हमर सब्बो संगवारी मन ह अपन अपन मोबाइल के टार्च ला बार के एक दूसरा के सहयोग करत गुफा ला हमन घूमत हन। आप मन देख सकते हो गुफा कितना खतरनाक है। शायद आप मन ला कैमरा में उतना समझ नहीं आए जितना हम रियल में देख पाते हैं। वाकई अद्भुत है। हमन ला बहुत देर बाद एक ठन रोशनी वाला स्थान मिले है। जी हाँ, जी हाँ, सब कोई सुस्तात है थोड़ा से। अभी सब अधिक जन गुफा चघना सब कुछ थक गए हैं। यहाँ सबसे मेन चीज़ ये है कि यहाँ रास्ता इतना है कि अगर कोई आदमी अगर पता नहीं रही तो फिर वो भटक जाए कहीं भी, बहुत सारा रास्ता जैसे अभी ये लड़का के झन आगे, तो ये मर जाए तो उन्हें निकल नहीं सकते। हाँ। अगर नीचे गिर गया ना तो कितना खाई में गिर पता नहीं, मर जाए। एक खासियत है गुफा। ये तो कुछ नहीं, अभी तो ट्रेलर, ट्रेलर तो बाकी अभी यहाँ ऊपर नहीं जाना। तो फिर हम लोग ट्रेलर नहीं, पिक्चर देखने आए हैं भैया। पिक्चर देखेंगे ना तो नाइट हो जाएगी, नाइट में अगर निकल गए ना तो हमर संग जे गाइड रहिस हे, वो मन ह हमन ला साफ मना कर दिस आगे अउ घुमाए बर। ओमन किहिस अब आगे ऊपर के जो रास्ता है, वो ज़्यादा खतरनाक है। हमन ला गुफा में घुसे करीब 2 घंटा हो गए हैं। टाइम अभी 5 बज गए। अब इकर मन के कहना है कि 6 बजे के पहली आप मन ह ये गुफा ला छोड़ दो, नहीं तो यहाँ जो जंगली जानवर है, ओमन यहाँ आ जाते हैं। गुफा के अंदर अतिक सकरा रास्ता है, जिहाँ कोई मोटा कट्टा आदमी जाही ना, तो वाकई वो फंस जाही। ये देखो संगवारी हो, ऐसे रास्ता है। हमन ला हमर गाइड प्रेमलाल कुमरे ह बतइस, इहाँ सफेद रंग के बघवा, भालू अउ ऐसे प्रजाति के चिरई पाए जाथे, जेकर पंख में कांटा रहिथे। सोझा पक्षी है। पक्षी नहीं भैया, जानवर। जानवर है? जमीन पे जाने वाला। शेर है। जैसे जैसे हमन आगे बढ़ते गए, वैसे वैसे हमर मन के जो इच्छा शक्ति है देखे बर, वो बढ़ते गिस, वो हमन ह बहुत ज़्यादा रोमांचित होते गए। आमागढ़ गुफा के हमन एक ठन स्थान में गेन, त उहाँ हमन ला बातचीत करे बर मना कर। त हमन पूछेन कि हमन यहाँ बातचीत काबर नहीं कर सकेन, त हमर गाइड ह बताइस, ज्यादा शोर शराबा से यहाँ के जो देवी, वो ह भड़क जथे अउ कुछ भी अनहोनी घटित हो सकथे। हमन अपन कैमरा तक ला वहाँ बंद कर देन। अउ वहाँ एक मूर्ति दिखिस। मूर्ति ला मैं अपन कैमरा में कैद करे कोशिश करें, लेकिन मोला साफ साफ मना कर दिस कि आप मत करो। हमन करीब आधा घंटा के अउ सफर के बाद हमन जे स्थान में जाना चाहत रहेन, गुफा के सबसे ऊपर भाग में, वहाँ हमन ह आधा घंटे के बाद पहुँचे। ये गुफा, हम इस तरफ से आया है अभी, इस तरफ से। बड़ा खतरनाक जगह है ये। और ये हमारे पीके सर, और हमको जाना है अभी इधर। हमन ह आखिरकार उस स्थान में पहुंच गए, जिहां हमन ला जाना, गुफा के सबसे ऊपर चोटी। अभी हमन पहाड़ के सबसे ऊपर इलाका में हवन। आप मन ला दिखाए के कोशिश करत हूँ। आप मन पीछे ये नज़ारा देख सकते हो, छत्तीसगढ़ के प्रसिद्ध मोंगरा बांध के जो ठेलान है, जो आप मन देखत हो, ये मोंगरा बांध के ठेलान हरे। हमन अब पहाड़ी के सबसे ऊपर इलाका म हन, अब हमन ह यहाँ ले नीचे उतरत हन। तो अगर आप मन आमागढ़ गुफा घूमना चाहते हो तो सबसे पहले एक झन गाइड लेना आवश्यक है। अगर आप मन बिना गाइड के वहाँ घूमे ला जात हो, तो आप मन निश्चित ही कि आप मन ह भटक जाओ। ए सफर हमन मन बर जतिक यादगार पल रहिसे, अउ बड़ा रोमांचक भरे रहिसे। हमन ह ए सफर म तीन झन आए रहेन, कैमरामैन राजा, एंकर पूरन अउ मैं प्रकाश पटेल। आशा करथन ये वीडियो आप मन ला पसंद आइस होही। ये हमर प्रोजेक्ट के पहली वीडियो आय। आप मन कमेंट करके जरूर बताओ कि हमर पहली वीडियो कैसे लगिस।